असां वटि अक्सर करे ईअं थींदो आहे, जॾहिं बि माउ पीउ कुराड़ा थी वेंदा आहिनि त पोइ चवंदा हाणे जेका मिल्कत आहे पंहिंजी औलाद नाले करे छॾियूं, असां हाणे कुराड़ूं बसि। पर ईअं करणु न खपे। उन ते हिकु वीडियो आहे, हिकु सौदागर हुयो, उहो कुराड़ो थी वियो। कुराड़ो थी वियो त हुनजो हाणे जेका मुंहिंजी मिल्कत आहे, जेको बि कारोबार आहे, सभु पंहिंजे पुट जे नाले कयां। हिकु ई पुटु हुनखे, हुन सभु कुझु हुनजे नाले कयो। हाणे कुराड़ो थी वेही रहियो पाण घर। पोइ हुनजी शादी कराईं। शादी जो थी त उन खां पोइ कुझु ॾींहं हिन जी ख़िदमत कई पंहिंजे पीउ जी। पोइ वरी पंहिंजे ज़ाल जे प्यार में लॻी वियो। पोइ ॼाणे पीउ ॾे कुराड़े ॾे तवजो एतिरो कोन हुयो, छो जो हलाई चलाई सभु कुझु हाणे हुनजे हथ में थी वई, पैसा ॾोकड़ हुनजे हथ में। हाणे जेको पचे पियो करे पियो त नो हुजेसि बि हाणे, न त बसि। हिन जूं कई ख़्वाहिशूं हुयूं खाइण जूं पीअण जूं। जीअं हिकिड़ा कुराड़ा वीचारा, उन्हनि जी दिलि में त घणी ख़्वाहिशूं हूंदियूं आहिनि, पर चई न आहिनि सघंदा। ऐं कंहिंखे चवंदा त बि को गौर ई न आहे ॾींदो। अॼुकल्ह ईअं बि थिए थो पियो। उन हिकु ॾींहुं वेही हिन सोचियो कुराड़े, चई त समूरी मिल्कत मां पंहिंजे पुट जे नाले करे छॾी। हाणे त मूंखे गाह बि कोन था विझनि, मूंखे भाइनि ई कोन था। हे मां त वॾी ग़लती कई आहे जो हिननि जे नाले कंहिं में, न त ॾियणु वठणु मुंहिंजे हथ में हुजे हा त ॾाढो भलो कमु हुयो। सोचे सोचे पोइ हिकिड़े दोस्त ॾे वियो, उन सां बि सलाह मशवरो कयईं। उहो बि सौदागर हुयो। उनखे चई हीअ ॻाल्हि हेतिरी आहे, मां सभु कुझु पंहिंजे पुट जे नाले कयो, पर मूंखे त हाणे भाइनि ई कोन था एतिरो। उन चयो हाणे ॻाल्हि ॿुध, हीअं कर, मूं वटि 1 लख सोन जा सिका पिया आहिनि। उहे मां तोखे ॼाण थो, तूं 8 पेतियूं ठहिराए काठ जूं लोह जूं, उन्हनि में अंदरि पथर विझ ऐं उन जे मथां इहे सिका रखे छॾ, ऐं पंहिंजी हुन अलमारी में रख जंहिंमें तूं कपिड़ा विझंदो आहे, उन में विझी छॾे। पोइ तूं हुननि खे चइबो आहे, हे हाली जेका आहे मुंहिंजी अमानत पई हुजे हिते, चाबी तूं पाण रखे छॾिजांइ। चए जॾहिं मां मरी वञा त उन खां पोइ हिननि मां हिकिड़ी पेती वाटला जी ॾिजो विराए ग़रीबनि खे, बाक़ी 7 पेतियूं इहे तव्हां जूं आहिनि। बसि इहा ॻाल्हि कर, तूं वेही रहिजांइ। चई ठीकु आहे। हिन छा कयो जो हुन ॾिना हिनखे सिका, जेॾी महिल हिन लोह जी पेतियूं ठहिरायूं 8, खणी अची अलमारी में अंदरि रखे हुनजे मथां सिका ॾेई छॾियईं। पोइ सॾके पंहिंजे पुट खे बि पंहिंजे नुंहं खे बि हेॾे चयो आयासीं, अलमारी खोले ऐं हिननि खे पेतियूं खोले ॾेखारियईं। हुननि जो ॾिठो, हुनजो वात पटिजी वियो। चई हे छा आहे? चई हे जेका सो मां पंहिंजी मिल्कत अलॻि जेका सो रखे छॾी हुई, मां चयो अवेल सवेल में कमु ईंदी, सो हाणे हे हिन अलमारी में अंदरि पियल हूंदियूं 8 पेतियूं। जॾहिं मां गुज़ारे वञा त उन खां पोइ हिकिड़ी पेती वाटला जी ॾिजो, बाक़ी 7 पेतियूं तव्हां जूं अथव। पोइ हुन चयो ठीकु आहे। हिन बंदि हो हलिया विया। हिन छा कयो, समूरो वरी सिका उहे सोन वारा सभु खणी कंहिं थेली में विझी वरी ॿिए ॾींहं ते वञी हुन पंहिंजे यार खे मोटाए ॾेई आयो। हाणे हिन जी वॾी ख़िदमत थिए पई, माना सोन जा सिका अथनि, हींअर जे ख़िदमत न कई, माना ॿिए कंहिंखे ॾेई छॾई। अचे हिन जी ख़िदमत थी, टाइम गुज़रंदो रहियो। हेठि आख़िर हिकु न हिकु ॾींहुं त मौत अचिणो ई आहे। सो हे वियो गुज़ारे वियो त 5-7 ॾींहं गुज़रिया। हुन चयो हाणे भला पेतियूं कढूं इहे सोन जा सिका, हिकिड़ी वाटला ई ॾियूं, बाक़ी 7 ॾींहं असां झलींदासीं। जेका मथों पेती पई खोलियूं, उनखे खोलियो त उन में हिकिड़ो ख़तु विधल हुयो। उन ख़त जो हिन कढी जो पढ़ियो त जीवा ॻाल्हि ॿुधो, हिन सभिनी पेतियुनि में पथर विधल अथव। सो हे त मां मिड़ई ड्रामो कयो, जीअं तव्हां मूंखे कुझु न कुझु इज़त ॾियो, तव्हां त मूंखे इज़त ई न पिया ॾियो। ऐं हे जेके पथर अथव न, इहे पथर रखे छॾिजो। जेको बि पीउ पंहिंजे जेरे, पंहिंजी हलाई चलाई ऐं पंहिंजी मिल्कियत पंहिंजी औलाद जे नाले करे न, हे पथर उनखे मथे में हणिजो। या तूं जहिड़ो बेवकूफ़ दुनिया में कोन्हे को। हे 8 पेतियुनि जा पथर खणी उनखे मथे में हणिजो, जो हलाई चलाई पंहिंजे हूंदे पंहिंजी औलाद खे ॾेई छॾियऊं, पाण वेठो पोइ सूर ॾिसे ऐं पाण हुनजो मोहताज हुजे। सो इन जे करे इहे पथर पिया हुजनि, हिननि पथरनि ॿियो कुझु कोन्हेव। पोइ हे चुप करे वेही रहिया त हाणे छा थिए। हे पीउ त असां त पीउ सां कयोसीं जेको, पर पीउ बि असां सां वॾो ड्रामो करे न। पीउ त पीउ हूंदो आहे। पोइ त चुप करे वेही रहिया त वाक़ई बि असां पीउ जी ख़िदमत ई कोन पिया कयूं, असांखे मिल्कियत ॾेई वियो। त दोस्तो, इनो बि हिकिड़ो सबक़ु आहे,
पंहिंजे जहिड़े माण्हू जो अगरि औलाद खे हर शइ ॾेई छॾींदो आहे त पोइ उहा औलाद माउ पीउ खे न आहे भाईंदी। पर जेकर मिल्कियत हुन हथ में हूंदी, भली 2 पुट हुजनि 3 पुट हुजनि न, सभिनि खे हिकु जहिड़ो करे ॾिसे, बाक़ी ख़िदमत सभु हुनजी कंदा। त अॿे वटि मिल्कियत आहे, अॿे वटि ज़मीन आहे, सो ईअं ई थींदो आहे। ईअं ई करणु खपे। काफ़ी माठान कुराड़ा जन जी पोइ जेका सो औलाद आहे तो ख़िदमत ई नथी करे, जो सभु कुझु औलाद खे ॾेई छॾियूं, उनजी औलाद पई थी ऐश पई थी करे, ऐं पाण वीचारो वेठो आहे अची करे मानीअ बोर बि कनि, वक़्त ते ॾियनि या वक़्त ते ॾियनि ई कोन। तव्हां सभिनी दोस्तनि जी महिरबानी। अगरि वीडियो पसंदि अचे त लाइक ऐं शेयर कजो।